आजी कोई एखादी महाराज वे तो वेवाळ छ। आणि आजेरे निमित्ते पर्या माता चले ग्या, 13 दन वेगे, रात भरेरो भगवानेरो भजन। तुकोबाराय केलागो, आम्ही जाऊ आमच्या गावा, आमचा राम राम घेवा. आजोर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. तुकोबाराय केलागो, ये धरती पर्या एकणाच जन्म मळच। बाकी व्यवहार बार बार वेते रच, पण जन्मेरो जो व्यवहार छ, जन्मेरो व्यवहार एक बार वच, पुन्हा संधी छेनी। पच गरीबरो, श्रीमंतरो, राजारो, रंकरो, कोईरो। हॅलो। करतानी तुकोबाराय केलागो, आम्ही जाऊ आमच्या गावा, आमचा राम राम घेवा. आजोर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. आपण काचाक 1,84,000 योनी भोगन मनख्यारो जन्म मळच। वाह। पण हाई केन कळोस मा बेतण। हा, कळे। लक्ष्मण भिया, केन लागोस मेळ, कोनी? हा। शास्त्र केरोच, साधू संत केरेच, हाई सामळन लेरेचा। हा। पण चलोगो मनख्यारो जीवन। वा, वा, वा। पुन्हा होटो आयच। हाव नी। अब आछे महात्मा कंती बी आपण सामळेन कोणती मळोस। तो आसो सोने सरीको जीवन। हा भिया। जायवाळो छ, चलेगी माता। हा। करतानी भगवानेन विनंती, तारे द्वार जे आत्मा छ, तिरकाल सुख शांती द। वा रे वा। हमारे भाऊ महाराज खूब भजन आछो बोले। हाव नी। कुणसो भजन? हो। काई उपमा दिनो सावंता माळी। हाव। वरे संसारेन, वरे संसारेन पंढरपूर बनायो। वा, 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 वा। अन आपण काचा हम संसारे माईती वेगळे वे जावा। हाव। जना हमेन भगवानेर प्राप्ती वी। घणो सुंदर भजन दिने हो। हाव। बगी आम मारारो आरोळी, वरो नाम सावत्या माळी। माळी। आपण पंढरपुरेम जातानी आरोळी माराचा। हाव। सतसंगेर माई जातानी आरोळी माराचा। हाव। आणि संत सावंता माळी, वरे संसारे माई रेताईन वरे व्यवहारे माईती हाकारो वन, जत काम कररो वतेती। वा, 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 वा। हा? हो। कांदा मुळा भाजी, अवघी विठाई। हो, महाराज, कांदा मुळा रे माई भगवान देखो। वा रे वा। आजी घणो शब्द आछो बोलो। पपई, केळा, हा? जसे हुबे राधिका गोपाळा। गोपाळा। वा। जर करतानी नाथ महाराज केलागो, हरीच्याही दासा हरी दाही दिशा। वा, वा, वा। जे स्वरूपेरे माई तम भगवानेन देखो, हाऊ दखावस। हाव रे। असं सुंदर पाया रचे हमारे दादा। महाराज, भाऊ झील बोल्याळो, केरे कन कुणस खदान भरीस महाराज कळे। हो। आज एक हाई छोरा बेटो ढोलकी वाळो दिवानो कर नाकच जर भजन बोलेन लगो कोत। सद्गुरुनाथ महान तपस्वी रामराव महाराज की जय। परम पूज्य बाल योगी योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की। गोपाला, गोपाला, गोपाला। गोपाला, गोपाला, गोपाला। गोपाला, गोपाला, गोपाला। गोपाला, गोपाला, गोपाला। हॅलो। देवकी नंदन गोपाला। वा, वा। देवकी नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला। वा, वा। देवकी नंदन गोपाला। ए, आजो, आजो धर्मीरो नंदन। ए, बोल, बोल। आजो, आजो भीमारो नंदन। आजो, आजो भीमारो नंदन। वा, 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 वा। आजो, आजो भीमारो नंदन। ओहो। प्रत्येक वातेन भगवान पवित्र परमात्मा, हो, जन्म दिनो करतानी केलागो, यासाठी केला होता अट्टाहास। वा, वा, वा। हॅलो। शेवटचा दिवस गोड व्हावा। जातू जातू कानी व, पण भगवानेरो नाम आपणे मुखेर माई आणो। हाव नी। हो। अन मुखेर माई नाम जर आयो महाराज। आयो। हो, जन मामा। हा। बाजे पर बेठे जन एक विषय के लागो। हा, हा, हा। भगवानेर प्राप्ति कुवी हे। भगवानेन समजन ले सारू, भगवान कळन ले सारू। हा। येर सारू कुणसो मार्ग छ? देख, देख। तो भगवानेन समजे सारू, भगवानेर स्वरूप जाणन ले सारू। हा। भजनेरे माईती सुद्धा हाऊ मार्ग वेगळो छ। वाह। भजनेरे माईती बी। भजन म्हणजे एक हाई दिशा छ। दिशा म्हणजे वो पंक्तेन बेस ग्या आपण। हाव नी, हाव नी। दिशा छ। वाह। पण वरे माईती हाऊ प्राप्त करेरो मार्ग भजनेपेक्षा वेगळो छ। वा रे वा। तो म के लागो मामा, एक दन नकामे दनेर माई भजनेर माई आपण वोपरच भजन बोलल्या एक दन। सद्गुरुनाथ महाराज की जय। मळो जन्म जीवन जावाळो, थोडा दन जगे मरवाळो रा। मळो जन्म जीवन जावाळो। थोडा दन जगे मरवाळो रा। मळो जन्म जीवन जावाळो। थोडा दन जगे मरवाळो रा। ए, मळो जको ई सदा टिकेनी। ज्ञानी मनक्या येन देखेनी। बोल, बोल। मत वठा खोलिया तू काळो। थोडा दन जगे मरवाळो रे। मळो जन्म जीवन जावाळो। थोडा दन जगे मरवाळो रे। हो, केर काम न पडे देणु। थोडा दन जगे मरवाळो। हो। हा। झांझरीला हातेर माई। वा, वा। कचोळ महाराजेन दन तर तुल। झांझरीला? हो, आपण आपण कळ जाणू। मळो जन्म जीवन जावाळो। हा। हो। जेन जन्म छ, वोन मरण छ। हो। आडळ छ महाराज, येर माई काही शंका छेनी करन। हो। अतराच नव, मळो जको हाई सदा टकेनी। मळो जको हाई सदा टिकेनी। हो। ज्ञानी मनख्या येन देखेनी। वा, वा, वा। देखरेच कोनी। बालपणो मळो तो आपणेन। पण आब छ काई हाव बालपणो? चलेगो। जवानी मळी ती, चलेगी। हो। वरे सारू मत वठा हातेर माही कोल्ह्या काळो। हो। कोल्ह्या ऊ तो काळो रचच। हाव। पण जर वन आपणो परश वेगो, ऊ बी काळो, अन पछ आपणो बी हात काळो। वती शिस्त रखाडीच्या करतानी केला। हावा, हावा। चंदनेर संगत करला। हावा। सुगंध जीवन बणाल। बोल, बोल। चंदन सुगंध देवा। थोडा दन जगे मरवाळो रे। मळो जन्म जीवन जावाळो। थोडा दन जगे मरवाळो रे। ओ, ई जीवन छ हीरा मोती। वा भाई, वा भाई, वा। मत जाय दये नया दो गती। बोल, बोल। संगतेरी संगत करा। थोडा दन जगे मरवाळो रे। मळो जन्म जीवन जावाळो। थोडा दन जगे मरवाळो रे। ओ, चंदन सदा सुगंध दच, पण संगत जर करेर वे तो कोल्ह्यापेक्षा हा। चंदनेर करणे। हाव नी, हाव नी। चंदनेन जर परस वेगो, वाह। वोरकन बी सुगंध, हा, अन जर आपणो हात लागो वन तो, वाह, वाह, हो, आपणेन बी सुगंध। हा। पण तो चंदनेरो सुगंध देवाळ, हा, साधू संत जगेरे माई छ। शाबास। हो, महाराज। हाई जीवन आपण काचा वाई छ, पण कोनी, हाई जीवन छ एक हीरा मोती। शाबास। हो, हीरा मोती सरीको जीवन छ। करन मत जाय द येन आदो गती, संगतेरे, संतेरे संगतेम रेणो। जीवनेर भलाई वच करणे भजने बदल। ठीक छ, कतरी आपण बादेम छ नी। तो हमारे प्रदीप ढोलकी बजावाळे समती झिलक्याना 11 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। करण भजने बदल हमारे हरिभक्त परायण विलास महाराज उनरे सामती 21 रुपया दच, ढोलकी बजावाळेन सेवालाल महाराज सुखी रखाड। करतानी महाराज मत बणे सा पोर बंबोळी। नागफळी। बोल, बोल। लेडुंगारो उरसेन जाळो। थोडा दन जगे मारे वाळो। ए मळो जलम जीवन जावाळो। थोडा दन जगे मारे वाळो। ए नातो जुडो हे सदा टळेनी। बोल भाई बोल। जेती जुडो हे तो ना टळेनी। अरे। राजू केरो राम देवाळो। थोडा दन जगे मारे वाळो रे। मळो जलम जगोळी जावाळो। थोडा दन जगे वाळो रे। हो, काई के लाग? मत, हो। बणेस बोर बंभोळी। हो। बोर। हाव। अब कोई कच घर्यांगच न लगाणो वो झाडेन। हाव नी, हाव नी। अतरा इंकार छ, काईतरी दोष विये ओरांगी। हाव, हाव। ओरांगी असे गण छ। छ, छ। वो बोरेन दी काटा रच। रच। दी काटा। हाव नी। एक कच वरशी काजो। आणि एक कच होटो। एक कच मत आजो गुता जाईस। हा। हानुच एक वलटो छ, एक आंग छ। हाव नी, हाव नी। एक कच वर डिग्र्या। हा। जन ऊ कच येर मत सामळ। हा। पर निकळ वडी। पर निकळ वडी। हाव। कोनी काई? हाव, हाव। बंभोळी, कोई कच लकडा भारी आछो। हा। दखान फूल घणो सुंदर छ वरो। घणो सुंदर। बंभोळीर फुले सरीक दुसरो फूल फिको पडच। हाव। पण फळी खातानी देखो नी कडवक लागच। वा, वा, वा। न बणी चाय। हा। हो। पण वरे पेक्षा, ये दोई झाडे पेक्षा, हा। लेडुंगार संगत कर लेणू, लेडुंगा। देख, देख। काटा जर भंजगो नी, हा। ज्यांना शे आछो येईनी। पण ऊ काटा काढेर जेरकन बुद्धी छ, हा। जेरकन वर विकती छ, हा, हा। वो काटा बाजू जर करना कोनी, वा। हो, माई गोडंबी खायेन मळच। मळच। लेडुंगारे माई। हा। फक्त विद्वान मनख्या चावच हाऊ काटा बाजून काढेवाळो। वा, वा, वा। हो, वर सारू संगतेन मोत छ करन, ये भजने बदल हमारे मातोश्रीर जमाई राजाराम राठोड, रेवाळ हंडी, वनुरे सामती 101 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। गणपत चव्हाण दुकानदार, वनुरे सामती 120 रुपया दच। ढोलकी वजाळेन दच। शे ढोलकी वजाळे। सेवालाल महाराज सुखी रखाड। नातो जुडो विये हाऊ सदा टकेनी महाराज। हा। आणि जेती जोडेर छ, हाऊ कळरो कोनी मनक्यान। पुरे तारेच। केती नातो जोडेर छ, हाई कळरो कोनी। वारसेक तो घरेरे माई। हा। हो। वाहेवेर बादेर माई सुद्धा जिमतिम हे जावच। हाव नी, हाव नी। नातो जुडगो पण टिकायरो कळो कोनी। वा, वा, वा। टिकाणो कळी चाय। हाव नी। हाव। जोडेर माई बी, अब हानो हानो वे जावच। हाव नी, हाव नी। तू घणोच खुश वेगो। हा। म्हणजे वन मालम छेनी मार घराणो। हो, जोडेर माई सुद्धा टिकी चाय शेवट। वा, वा, वा। हो। हा। हम जवानी करावी सोबत पण एका चले गो, मग झल्ले गो हाटेन। हाव नी, हाव नी। लेगो। पण अस आदत खराब छ। वा। हो। हाव। हाटेम काई गे? हा। हात पकडन रखाडे तो ठीक छ मामा। हाव। हात छुडवो की दकाने भराई समजेरो। की मी दकाने चली जाव। कशेन? हा, कपडा ले सर। हा, वन काय मालम एवढी कचरा वेला पड रे जकोण। हा, हा, हा। हो। वती हाटेर माई हात न छोडणू। वा, वा, वा। आणि एक आपण हमक लागा हाटे बाहेर डिगरे, आप चले गे आपण। चले गे। अब आंग जो कोणी ना एक माकड रमरो। हा। ओ माकड मन घणो आछो वाटरो। घणो आछो वाटरो। तो मक लागो, हा। माकड घणो खास नाचरो छे। हाव नी। आपणे घर तो शे प्राणी छे, पण आपण माकड झेले जावा। झेले जावा। आणि पुन्हा बगर पिसारोच काई पिसा देर कोनी। हा, हा। कला काट खाय, मकला म पकडू छो माकड। हाव, हाव। तो मन कच घरे माई के लागो, एकच माकड बसेगो के लागो। बसेगो एकच माकड। मकला कोणी आपणे घर छेच नी। छेच, हा। बसनी के लागो। वा, वा। हो। तार पेक्षा आजी माकड दुसरो कतराक नाचाळोच के लागो। नाचाळोच के लागो। हा? तमरे के लागो आजी माकडेर काई गरज छे के लागो। मामा, मन आछो लागो ये काई। हा, हा। हा? रातेन जकोणीन ऊपर घाल रो ना आज एपर लेल दो। कतरा हुशार मारा लोक। रातेन रात भर वगैरे होतो बिचारी। हा। हा। राम नामेर हीरा मोती। राम नामेर हीरा मोती। वा, वा। कृष्ण नामेर माळा रे भाई। वा। कृष्ण नामेर माळा रे। वैकुंठेरो तिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। हा। वैकुंठेरो तिकीट लेलो, पुन्हा पुन्हा छेनी आणो रे। वैकुंठेरो तिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। वैकुंठेरो तिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। राम नामेर हीरा मोती। वा, वा, वा। कृष्ण नामेर माळा रे भाई। हा। कृष्ण नामेर माळा रे। वैकुंठेरो तिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। वैकुंठेरो तिकीट काढलो, पुन्हा छेनी बापेन बोलेनी। हा। बेटा याडी बापेन बोलेनी। बोल। सुदो देखेनी घरे मारे। हा। मरे बाद तो कनेसी आव, म देखन आऊं काई रे। वा, वा, वा। मरे बाद तो कन बोल, म देखन आऊं काई रे। राम नामेर हीरा मोती। हा, हा, हा। कृष्ण नामेर माळा रे भाई। वा, वा, वा। कृष्ण नामेर माळा रे। वैकुंठेरो टिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। वैकुंठेरो टिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। बोडीन रे सासू बोलेनी। वा, वा, वा। बोडीन तो सासू बोलेनी। बोल, बोल। बाटी देनी भाई। हा। मरे बाद तो बाटी खराब, देखन म आऊं काई रे। हा। देखन आऊं काई रे। राम नामेर हीरा मोती। हा। कृष्ण नामेर माळा रे भाई। वैकुंठेरो टिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। वैकुंठेरो टिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। राम नामेर हीरा मोती। अरे वा। कृष्ण नामेर माळा रे। वैकुंठेरो टिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। वैकुंठेरो टिकीट काढलो, पुन्हा छेनी आत आणो रे। हो, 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 हो। वैकुंठेरो टिकीट काढला। हा, पुन्हा छेनी आत आणो। वा रे। अब आपण ई जाणो म्हणजे एक टिकीट काढनच जाणो। हावनी। हो। पच कोई कन्हेर टिकीट काढछ न घणमा उतरछ। वा। कोई घणमेर टिकीट काढछ। हा। कन उतरछ करण। भारत।